जब तोले भी नहीं रख नाम तोहर तोरी देबो टांग। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। जब तोले भी नहीं रख नाम तोहर तोरी देबो टांग। जब तोले भी नहीं रख नाम तोहर तोरी देबो टांग। तोरी देबो छोरी देबो तोरी देबो टांग। जब तोले भी नहीं रख नाम तोहर तोरी देबो टांग। जब तोले भी नहीं रख नाम तोहर तोरी देबो टांग। तोरी देबो तोरी देबो टांग। तोरी देबो टांग। जब तोले भी नहीं रख नाम तोहर तोरी देबो टांग। डीजे संतोष राज। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। एको रती मन ने ओकरा लागे छे ससुरार में। हरदम फोन करे छे अपन नहरा के यार के। एको रती मन ने ओकरा लागे छे ससुरार में। हरदम फोन करे छे अपन नहरा के यार के। तोरी देबो छोरी देबो तोरी देबो टांग। जब तोले भी नहीं रख नाम तोहर तोरी देबो टांग। जब तोले भी नहीं रख नाम तोहर तोरी देबो टांग। तोरी देबो तोरी देबो टांग। तोरी देबो टांग। जब तोले भी नहीं रख नाम तोहर तोरी देबो टांग। डीजे संतोष राज। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। हरदम बात करे छे मौगी सबे से गरमाए के। धर्मेंद्र दे बरबा से ई बोले छे फटकार के। हरदम बात करे छे मौगी सबे से गरमाए के। धर्मेंद्र दे बरबा से ई बोले छे फटकार के। एहो रोशन जी के संग एकरो लागे नहीं छे मन। तू तो छोरी देते तोरी देते तोरी देते टांग। जब तोले भी नहीं रख नाम तोहर तोरी देबो टांग। जब तोले भी नहीं रख नाम तोहर तोरी देबो टांग। तोरी देबो टांग। SRS Entertainment present